साईं मुंहिंजा कलम खयो आहे शहर राजो खानाड़ीअ खां असांजो प्यारो दोस्त मिस्त्री राशिद खासकेली कुर्ब जा कलम खणी ई बेवफा जे नाम शायरी लिखे थो। बेवफा खे बेवफाई जो तू नालो न ॾे, हा बेवफा खे बेवफाई जो तू नालो न ॾे, सूर सभु सारे रख हुन जो तू हवालो न ॾे। अक्सर पढ़ी पोइ उछले छॾींदा माण्हू अथई, हा अक्सर पढ़ी पोइ उछले छॾींदा माण्हू अथई, पंहिंजे दर्दनि जो कंहिंखे तू रिसालो न ॾे। राज़ खे तू राज़ सम्झी राज़ ई राणा रखी छॾ, हा राज़ खे तू राज़ सम्झी राज़ खे राणा रखी छॾ, दोस्त खे पंहिंजे हथनि सां तू अहिड़ो भालो न ॾे। संगत में सुर न रहियो हाणे हलण जी कर राशिद खासकेली, हा संगत में सुर न रहियो हाणे हलण जी कर राशिद खासकेली। रिहाण खे रस में ई छॾ थियण तू हो जमालो न ॾे, बेवफा खे बेवफाई जो तू नालो न ॾे।